नारायण, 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 बाल ब्रह्मचारी बाबा, बचपन से भगवान का भजन करते हैं। खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। ये तो साधु महाराज जैसे लगत हे। नारायण, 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 नारायण। अरे मैं कहाँ यहाँ भटकत रहेंव ओकर संग में, तेकर ले साधु महाराज जगह नइ जातेंव, कहाँ मैं पानी लेके जाहूँ, नइ जाऊँ। नारायण, नारायण, नारायण। खोल दो पलक, देख लो दुनिया। साधु महाराज। राधा कृष्णा। यही है कोई जिंदगी में क्या, भगवान किस कसूर की दी है मुझे सजा। जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या, जिंदगी यही है तो है जिंदगी में क्या। नारायण, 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 नारायण। हम तो बाल ब्रह्मचारी बाबा हैं, पत्थर में बैठ के भगवान का नाम को झूम झूम के गाते रहते हैं। जिसको प्यासा रहता है उसको पानी पिलाते हैं, जो भूखा रहता है अन्न खिलाते हैं, जिसको बस्तर का कमी रहता है बस्तर दिलाते हैं। बचपन से भगवान का भजन करते हैं। नारायण, नारायण, खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। नारायण, नारायण। हम तो बाल ब्रह्मचारी बाबा हैं, पत्थर में बैठ के भगवान को नाम को झूम झूम करके गाते रहते हैं। जो प्यासा रहता है पानी पिलाते हैं, जो भूखा रहता है अन्न खिलाते हैं, जिसको बस्तर का कमी रहता है बस्तर दिलाते हैं। बचपन से भगवान का भजन करते हैं। नारायण, नारायण, नारायण। खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। जय जय नारायण नारायण हरे हरे, जय जय नारायण नारायण हरे हरे। नारायण नारायण हरे हरे, नारायण नारायण हरे हरे। तेरे महिमा, तेरे महिमा सबसे प्यारे प्यारे हरे हरे। जय जय नारायण नारायण हरे हरे। नारायण नारायण हरे हरे, नारायण नारायण हरे हरे। नारायण, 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 नारायण। खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। बचपन से भगवान का भजन करते हैं, पत्थर में बैठ के भगवान के नाम को झूम झूम के गाते रहते हैं। जो प्यासा रहता है पानी पिलाते हैं, जो भूखा रहता है खिलाते हैं, जिसको बस्तर का कमी रहता है बस्तर दिला देते हैं। नारायण, नारायण, नारायण। खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। ए सुनो रे प्यारे भाई, हरि के भरोसे हाँको गाड़ी, प्रभु के भरोसे हाँको गाड़ी। गाड़ी। प्यारे भाई, हरि के भरोसे हाँको गाड़ी, प्रभु के भरोसे हाँको गाड़ी, हरि के भरोसे हाँको गाड़ी। अरे, अतका दूर आ गे, मोला कहूँ पानी नइ मिलत हे। अब कतका दूर जाय लगही? चल आगे थोड़ा जाके देखथंव। पांच तत्व की बनी रे कोठरिया, जिसका नाम है काया। बनी रे कोठरिया, उसका नाम है काया। ना तन तेरा, ना तन मेरा, लेकर आज किराया। तन को सुमर के सच कहो ये अनाड़ी, प्रभु के भरोसे हाँको गाड़ी। प्रभु के भरोसे हाँको गाड़ी, हरि के भरोसे हाँको गाड़ी। अरे, यहाँ तो कुआं हे बे। हाँ, अतका सुंदर बगीचा। अरे, नारायण, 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 खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। बचपन से भगवान का भजन करते हैं, जो प्यासा रहता है पानी पिलाते हैं, जिसको बस्तर का कमी रहता है बस्तर दिलाते हैं, भगवान का भजन करते हैं। नारायण, नारायण, खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। अरे, पानी तो मोला मिल गे, नारायण। लेकिन पानी लेगों तो का में लेगों? अरे, यहाँ तो कुटिया भी हे बे, अंदर कोई जरूर आदमी होही, अंदर जाके देखथंव। नारायण, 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 बाल ब्रह्मचारी बाबा बचपन से भगवान का भजन करते हैं। खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। ये तो साधु महाराज जैसे लगत हे। नारायण, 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 नारायण। अरे, मैं कहाँ यहाँ भटकत रहेंव ओकर संग में, तेकर ले साधु महाराज जगह रह जाथंव। कहाँ मैं पानी लेके जाहूँ? नहीं जाऊँ। नारायण, नारायण, नारायण। खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। साधु महाराज। नारायण, नारायण। साधु महाराज। जो पानी पिलाते हैं, जो भूखा रहता है, खिलाते हैं। साधु महाराज। नारायण, नारायण। साधु महाराज। ए, कौन है? ए, कौन साधु महाराज? क्या है? हैं? कौन हो तुम? हैं? कौन हो? ब्रह्मचारी के कुटिया में घुसे चली आती हो, कहता है, "साधु महाराज, साधु महाराज।" क्या साधु महाराज? हटो, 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 चले जाओ। नारायण, नारायण। बाल ब्रह्मचारी बाबा, खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। नारायण, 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 नारायण। साधु महाराज। हैं? अरे? साधु महाराज। अरे, कौन हो? ये आप मन के कुआं हे? हमारा है। ये बगीचा? हमारा है। ये कुटिया? हमारा है। साधु महाराज। हैं? आप मन एके झन रहिथव? अकेला। आप मन के परिवार नहीं हे? परिवार? हाँ। मेरा और परिवार, बाल ब्रह्मचारी परिवार। हटो, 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 चले जाओ। कहाँ से आई हो, मरी हो कि मसान, भूत हो कि परेत? चले आते हो, कहते हैं, "साधु महाराज, साधु महाराज", और परिवार, और ब्रह्मचारी का परिवार। हटो, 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 चले जाओ। कहाँ से आई है? ब्रह्मचारी के कुटिया में घुसी चली आती है, कहता है, "साधु महाराज, साधु महाराज।" क्या साधु महाराज? नारायण, नारायण। साधु महाराज। अरे! साधु महाराज। क्या है? आप मन के खाना कोन पकाथे? खाना? झाड़ू कोन लगाथे? अरे, हम खुद पकाते हैं। किसी का पकाए हुए भोजन नहीं खाते, टूटे बिजली के खड़ा नहीं होते, टूटे चावल का भनस नहीं खाते, फूटे बांध का पानी नहीं पीते, भरे तिरिया को माता समझते। कहता है, "साधु महाराज।" क्या था? कौन हो तुम? क्या है? हटो, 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 हटो। खाना पकाते, खाना पकाए। नारायण, नारायण, खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। नारायण, नारायण। साधु महाराज। अरे! साधु महाराज। क्या है? मोला रख लो ना साधु महाराज, आप मन के साथ में। क्या? हाँ। मैं तेरे को रख लूं? रख लो। हटो, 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 हटो। चले जाओ। मेरे को कहता है, "रख लो ना महाराज, रख लो महाराज।" बाल ब्रह्मचारी भंग करने आई है। कहाँ से आई है? चली मरी मसान, भूत है परेत। साधु महाराज। अरे, क्या है? साधु महाराज। क्या है? मोला रख लो ना साधु महाराज, मैं आप मन के सेवा करहूँ, पैर दबाहूँ। मेरा सेवा करोगे, मेरा पैर दबाओगे? हाँ। हटो, हटो, हटो। पैर दबाऊंगी, सेवा करूंगी। ब्रह्मचारी को भंग करने आई है, कहते हैं, "रख लो ना महाराज।" मैं बाल ब्रह्मचारी तेरे को रख लूं क्या कर? साधु महाराज। अरे, क्या है? साधु महाराज, रख लो ना साधु महाराज। ए, इस जंगल में अकेली लड़की तुम कहाँ से आए हो, कैसे आए हो? अरे, मैं एके झन नहीं आए हूँ। हाँ? मोर साथ में मोर स्वामी घलो हे। तुम्हारे साथ में तुम्हारा स्वामी है? हाँ। और मेरे को कहते हैं, "रख लो।" हटो, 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 हटो। चले जाओ। पति के साथ में आई है, कहते हैं, "मेरे को रख लो ना, रख लो ना महाराज।" बाल ब्रह्मचारी बाबा, खोल दो पलक, देख लो दुनिया का। साधु महाराज। अरे! साधु महाराज। क्या? रख लो ना साधु महाराज, मैं नहीं जाऊँ ओकर साथ में। तुम्हारे पति कहाँ है? वो प्यासा हे बे, एक पेड़ के नीचे बिठार दे हूँ। पेड़? हाँ। पेड़ के नीचे बिठा करके यहीं आए हो? मैं पानी लेके आया हूँ। पानी लेने आए हो? हाँ। हाँ, मैं तेरे को रख लूँ? रख लो ना साधु महाराज, नहीं जाऊँ मैं ओकर साथ में। ठीक है, मैं तेरे को रख लूंगा, एक बात करो, जाओ। हाँ? तुम्हारे पति है ना? हाँ। उसको मार देना। हाँ? उसको मार देना, उसके बाद मेरे पास आना, मैं रख लूंगा। हटो, हटो, हटो। चले जाओ। हे भगवान, मैं ओला कैसे मारूं? पति साथ में है, मुझे कहता है, "रख लो ना महाराज।" अरे कौन सा मोर स्वामी भी? ठीक है, मार दिहूँ। नारायण, नारायण। साधु महाराज। अरे, क्या है? साधु महाराज। हाँ? ओला मारना है ना? हाँ, मार दो, उसके बाद आना, जाओ। ठीक है, मार दिहूँ। हाँ? मार दिहूँ। हाँ, जाओ, मार देना, जाओ। पति को कैसे मारेगी? नारायण, नारायण। खोल दो, पलक दो। साधु महाराज। अरे! साधु महाराज। क्या है? त मैं ओला कैसे मारहूँ? अरे, कैसे मारोगे उसको मैं बताऊं? बताओ ना साधु महाराज, कैसे मारहूँ ओला? एक बात करो। हाँ। तुम लोग पानी लेने आए हो? हाँ। तुम्हारे पति को जा करके बोलो, कैसे बोलोगे? कैसे बोलूँ? एक कुटिया है, कुटिया में बाबा है, बाबा के पास कुआं है, कुआं में पानी है, हैं? और वो कुआं का पानी जो खींचता है वही पीता है, दूसरे के खींचे हुए पानी दूसरे नहीं पी सकते, ऐसा बोलना, जाओ। और उसको यहाँ ले आना। हाँ। ठीक है? हाँ। और पानी खींचते रहेगा, उसी समय कुआं में ढकेल देना, ठीक है? हाँ। चले जा। ए बन बन के घुमैया रे, बैठ ले बिलम ले खदर छाँव। बन बन के घुमैया रे, बैठ ले बिलम ले खदर छाँव। फुर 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 चले पुरवाही। फुर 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 चले पुरवाही, वही जंगल वही छाँव में। बन बन के घुमैया रे, बैठ ले बिलम ले खदर छाँव। गंगा। हाँ? मैं रेंगे नहीं सकत हूँ गंगा, धीरे धीरे मोर सहारा बन के चल ना। चलो, थोड़े से दूरी हे, चलो। तोर रस्ता मैं देखत हंव, जुग जुग ले दिन रात ले, जुग जुग ले दिन रात ले। तोर रस्ता मैं देखत हंव, जुग जुग ले दिन रात ले। छिन भर दुख हर अइसे लागे, जइसे डोंगरी पहाड़। छिन भर दुख हर अइसे लागे, जइसे डोंगरी पहाड़। मोर कुटिया मा तैं घर आबे। मोर कुटिया मा तैं घर आबे, जुग जुग ले रही नाम रे। बन बन के घुमैया रे, बैठ ले बिलम ले खदर छाँव। बस गंगा बस, मैं चले नहीं सकों गंगा। ए जगह खड़े रहो, मैं बाल्टी लेके आता हूँ। नारायण नारायण, खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। साधु महाराज, साधु महाराज। हैं? हैं? क्या है? क्या है? साधु महाराज, मैं वो ले आया हूँ। हैं? ले आया हूँ। पति को ले आए? हाँ। कहाँ है? वो खड़े कुआं के पास। खड़े है? हाँ। ले जाओ, जाओ। मैं मर गया रे। कैसा लड़की है, सही में मार देगी क्या? तब तो मेरे ब्रह्मचारी भंग हो जाएगा। नारायण नारायण, खोल दो पलक, देख लो दुनिया का झलक। मर गया। चलो पकड़ो। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जय सिया राम। कौशल्या के प्यारे राम, दशरथ राज दुलारे राम, जय सिया राम। लक्ष्मण के बड़े भैया राम, सीता के गोसैया राम, जय सिया राम। चलो खींच लो और पी लो। गंगा। हाँ। मोर ताकत नहीं होथे गंगा, मैं कैसे पानी खींचे सकूं? अच्छा ठीक है, मैं खींचे लगत हूँ। हाँ। अजय। हाँ, शत्रुघ्न जगत सरपंच के तरफ से 20 रुपया पुरस्कार दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों, तहे दिल से शुक्रिया अदा करता। गंगा! गंगा! मोला कुआं में काबर ढकेल दे गंगा, मैं मर जाहूं गंगा, मोला निकाल दे गंगा, मैं मर साधु महाराज। क्या है? कुआं में ढकेल दिए। कुआं में ढकेल दिए? हाँ। गंगा। चलो देखो। गंगा! मोला निकाल ले गंगा, मैं मर जाहूँ गंगा। मोला कुआं में काबर ढकेल दे गंगा। ये कैसा लड़की है? साधु महाराज। क्या है? अब रखियो ना मोला। हैं? अब रखियो ना। हाँ, नहीं रखूंगा तो मरूंगा? अब मेरे साथ में रह करके क्या करोगी? भजन करहूँ। भजन करोगे? हाँ। भजन करने से पेट भरेगा? तो का करहूँ? ये बताओ, ठीक है, तो तेरे को नाच गान आती है? हाँ, थोड़ा बहुत। थोड़ा बहुत आ जाती है ना? हाँ। तो चलो फिर चलें। कहाँ? रायपुर। रायपुर? वहाँ का करबो? प्रोग्राम लगाएंगे। रायपुर में? हाँ, तुम डांस करोगे, पैसा होगा, मस्त जिंदगी गुजरेगा, भगवान के भजन में पेट भरेगा। अच्छा ठीक है, चलो फिर। चलो। ए तोर लुगरा के अछरा हे अड़बड़ सुंदर, तोर लुगरा के अछरा हे अड़बड़ सुंदर, बता दे अलबेली कतेक हे उमर। लुगरा के अछरा हे अड़बड़ सुघर, तोर लुगरा के अछरा हे अड़बड़ सुघर, बता दे अलबेली कतक हे उमर। तोर लुगरा के अछरा हे अड़बड़ सुघर। तुम तो अच्छे नाच लेते हो। चलही। मस्त पैसा मिलेगा। सच? हाँ। तोला नइ लागे बानी मटमटही टूरी। नइ लागे बानी मटमटही टूरी। ले चलहूँ रायपुर पहिनाहूँ चूरी। ले चलहूँ रायपुर पहिनाहूँ चूरी। अरे पहना दूहूँ पायजन अउ बाजही घूमर। अच्छा। पहना दूहूँ पायजन बाजही घूमर, बता दे अलबेली कतेक हे उमर। तोर लुगरा के अछरा हे अड़बड़ सुघर, तोर लुगरा के अछरा हे अड़बड़ सुघर, बता दे अलबेली कतक हे उमर, तोर लुगरा के अछरा हे अड़बड़ सुघर, तोर लुगरा के अछरा हे अड़बड़ सुघर। अई सुन जी मास्टर। काय वो? अई हमर घर के देखे का कहत हो गा? कोन ला वो? ए हे। घर के ला। हमर घर कथंव, कोन ला कथस गा? देखे हंव, देखे हंव। अई देखे, कति कोती का जात रिहिस गा? ओए दे, ओए साइड तो घुरमत रिहिस हो, मेला देखे बर जाहूँ कहत रिहिस, लेकिन गइस हे या नइ जाए, पता नहीं है। मेला देखे जाहूँ कहिस हे? हाँ, जाहूँ को वैसे तो बोलत रिहिस हे। तहूँ काबर झूठ बोलथस गा? हैं? हैं? त तैयार हो जाबे, हैं? ओ जाने कि दोनों झन जाबो कहत रिहिस होही। तैं मिले हस का ओकर जगह? नहीं, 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 वैसे होही। नहीं, तैं तैयार हो जाबे, ही हमन बाजार जाबो कहिस हे, तो हाँ। बाजार छोड़ के मेला घूमे थोड़ा जाही गा। ऐसे का? ता? हाँ, तो मोर करा ठगत रिहिस हे ओहर। हाँ गा, तो मिलबे तो भेज देबे ना गा। हाँ। कहि देबे खोजत हे तोर घर के कहिके। कैसे कहूँ? तोर घर के हा खोजत हे कहि देबे गा। तोर घर के हर? हाँ, हाँ। ऐसे कह दूँ? हाँ, हाँ, ठीक है। मया मया लागे मोला, ए रानी वो मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ओ गोरी वो मया मया लागे मोला। जब ले देखे तोर भोली सूरतिया, नींद नइ आवे रे मोला वो रतिया। जब ले देखे तोर भोली सूरतिया, नींद नइ आवे रे मोला वो रतिया, नींद नइ आवे रे मोला वो रतिया। ओ मया मया लागे मोला, ओ गोरी वो मया मया लागे मोला। मया मया लागे मोला, ओ रानी वो मया मया लागे मोला। ए बेबी, ए जानू। कोन हे गा? ये बाबा, अरे आवाज ला पहचान रे। रागा फेंके ला खोला था। मया मया लागे मोला। कहाँ गे रहे तेहा? घूमे ला गे रहेंव मैं। घूमे गे रहे? या। कहाँ घूमे गे रहे गा? या। अब सारी बात ला बताओं मैं, हाँ। कहाँ घूमे गे रहेंव, का करेंव, का हाँ, चल ठीक हे। अउ तैं मोला का कहे रहे जी? तोला मैं काय कहूँ जी? हाँ, का कहे रहे? हाँ, दुरिहा म रहि के बात कर भाई। घुरघुरही देख के। का कहे रहे? तोला मैं का कहूँ यार? काहीं कहे रहेंव? आज कोन दिन हे? आज? हाँ, कोन दिन हे? आज तो सोमवार हे। सोमवार ला नइ कहत हँव मैं। अउ काय कहत हस? अउ कुछु हे गा? आज, हाँ, आज मोर जन्मदिन हे जी। कब के नहा गे तोर जन्मदिन हा? नहा गे। अउ कुछु कहे रहे, याद कर ना। काय कहे रहेंव? आज काय दिन हे? अउ तैं मोला का बोल के गे रहिस? अरे हो। दिन, दिन, दिन। दिन, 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 आज बजार के दिन। हाँ। अउ मोला तैं का कहे रहेस? तोला का कहे रहेंव? तैं घर म रहिबे, बजार जाहूँ कहे रहेंव। हट। तैं तैयार हो जाबे ही। मस्त सुंदर मस्त साड़ी पहिर लेबे, तैयार हो जाबे कहेस। ए दे मुड़ कान ला गथा डरे हँव, अउ मोला तैं कतका बेर बजार लेगबे? तैं बजार जाबे? हाँ। बाबा, त तैं मोला चोर करबे। का चोर करहूँ? मैं जाने हँव, तैं बजार जाबे, आनी बानी के सामान लेबे। नइ लेहूँ। हाँ, महतारी वंदना के पैसा भी जमा होयच नइ हे, अउ हफ्ते के मर जात हस। कइसे लागत हे तोला? जमा तो होन दे। हाँ, अउ पैसा तो उठा के खा डरे हस। तैं नइ खाबो। तैं लेगबे धन नहीं गा? जाबे। हैं? देख तो मोर साड़ी कइसे जुन्ना गे हे तेला। जुन्ना गे? हाँ। ले चल त फिर। ए, जाबो। काय? जाय ला जाबो। काय? पर ये बताओ, लइका कहाँ गे त? लइका तो खेले भुला दे। हाँ। खेलत हे वो। अब बजार जाबे तैं, अउ लइका ल छोड़बे खेले बर? तैं का चिंता करथस गा? अच्छा। ओला मैं तो पैसा दे देहूँ गा। हाँ। हाँ। पैसा देबे? तो खेलते रही दिन भर लइका ह। अउ घर आही त? खाई खजाना खात ले रही रही उड़ाहन। कतका बेर ले रहिबो? ले बाबा, चल। भर ले। अले चल, चल, चला, चल, चल। झोला धर ले, झोला, झोला, झोला। आई? झोला धर ले। झोला धरहूँ? ओ। ए नहीं, ए, ओ बिस्तारे चला। मोहि डारे वो। मोहि डारे ना। मोहि डारे वो, मोहि डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोहि डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोहि डारे ना। मोहि डारे वो, मोहि डारे ना, मोहि डारे वो, मोहि डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोहि डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोहि डारे ना। आँख के कजरा जइसे बाली तोर उमरिया, मैं तोर दीवाना हो गेंव, लगे हे नजरिया। आँख के कजरा जइसे बाली तोर उमरिया, मैं तोर दीवाना हो गेंव, लगे हे नजरिया। नैना लड़ गे वो, नैना लड़ गे ना, नैना लड़ गे वो, नैना लड़ गे ना। हाय रे करौंदा दौना, लड़ गे ना। हाय रे करौंदा दौना, नैना लड़ गे ना। हाय रे करौंदा दौना, मोहि डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोहि डारे ना। बचाओ, कोई हो तो बचाओ भाई, बचाओ। एती चल ना वो, का वो इसने खड़े रहिबे? चल का चल। तोर आज जात हेलो। बाजार बंद हो जाही त। देखत हस भैया? का होगे भैया? मोर दाई ददा ला देखत हस? तोर दाई ददा? हाँ। मैं तो नहीं देखत हूँ अभी जी। डीजे चालू कर दे, हम मांदर नाचत हे, देखत हस? मांदर नाचत हे? हाँ। डीजे चालू करे हे? डीजे चालू करे हे। अउ मांदर नाचत हे? मांदर नाचत। अउ तें हर का करत हस? मैं बुलत हूँ। बुलत हस? हाँ। अच्छा, त तहूँ नाचबे जा ना जी। नाचहूँ ना जी। त काय काय लेगबे? आना। साड़ी। बाबा, तैं तो कहे घूमे लगे, ये टूरा तो ये दान घूमत हे रे। तैं कहाँ हे, तैं आए हे रे? तुम्हर पाछू पाछू तो आत हूँ। पाछू पाछू आत हस? हाँ। अते तो संगी मन का खेले गे रहिस। हाँ, तो मैं तुमन ला देखें आत रहें। हाँ। तो मैं तुम्हर पाछू पाछू आए। पाछू पाछू आए? हाँ। या मैं आगू आगू आय कहात रहें रे। हाँ, मैं पाछू पाछू आय हँव। त तें कहाँ जाबे वहाँ रे? बजार नइ जाहूँ गा। बजार? हाँ। काय कर जाबे? कछु कहीं खाए। बेटा, तैं घर म रहिबे जा, मैं तोर बर बाबा जी के ठुल्लू लान दूहूँ जी। मैं बाबा जी के ठुल्लू नइ खाँव जी। काय खाबे गा? समोसा खाँव। अरे समोसा कहाथे। जाबे? हाँ। ले चल बेटा चल। ले जहाँ कहाँ जान दे गा। ले, ले चल। ले चल। एमा चिंगरी झोलथन का रे? तोरे आता रहता है। अब तोर चुंदी कइसे इसने हे, एकर चुंदी कइसे इसने हे गा? हैं? हाँ, बचाओ। जोन हा देखे कहे का गजब के माल हे। गोल गोल चेहरा वो घुंघरालू बाल हे। जोन हा देखे कहे का गजब के माल हे। गोल गोल चेहरा वो घुंघरालू बाल हे। तो कैसे गा, कैसे किया जाए बाबा? दबा दिया जाए। नहीं रे। दबा, दबा, दबा रे बलो। दबा रे बलो। दबा, दबा, दबा रे बलो। ए, का हे? तोर दबाए के चक्कर में बेटा, ये घनाघोर जंगल में आ गे हन। समझे नहीं? टुरी के उमर हे 17 रे, दिखे म लागत हे खतरा रे। ए बाबा रे। मोला तो लागत हे टोरे के डर रे, दिखे म लागत हे खतरा रे। जोन हा देखे कहे का गजब के माल हे। माल हे। गोल गोल चेहरा वो घुंघरालू बाल हे। जोन हा देखे कहे का गजब के माल हे। गोल गोल चेहरा वो घुंघरालू बाल हे। अउ का किया जाए? दबा दिया जाए। करम फूट गे रे। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा बल्लू। दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू। ए, ते पिछले जनम म ते देवारिन रहे का रे? साले गाना चालू हो जाथे नाचे के। अर्जुन के पापा। हाँ, का दिख गे? भलवा भाकर थोड़ा ना जाही गा। भलवा? हाँ, वो मन सब सारे भलवा मन बैठे। बाबा। चलो बे। अरे मोर हाथ ले का चिंता करे? बचाओ, कोई हो तो बचाओ भाई। ए, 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 रुको, रुको, रुको। बचाओ। सुने आवाज? कोनो बचाओ, बचाओ कहिथे का जी? ते सुने बेटा? नहीं। नहीं सुने ना? बचाओ। तैं तो खानदान भैरा अस रे बेटा। तोरे कान तेल डालवा के बिचारा गाड़ी छान दे। हाँ। हैं? एकर चक्कर म तैं झन रही। एकर चक्कर म तैं झन रही। अतके बड़ जंगल म कोने तोला बचाओ, बचाओ कही जाथे, कहाथस बचाओ, बचाओ कही कि? मैं तो सुने हूँ यार, बचाओ, बचाओ। बचाओ। ओ, दे, सुन, सुन, सुन। बचाओ। मैं जान डरेंव। काय बेटा? भलवा हे। भलवा बचाओ कही। ना, भलवा होही कहाथे। चल गा जाबो। ना जी, अइसने करथन ना, प्लीज यार। तैं ये दहन जा बेटा, तैं ये दहन जा, मैं वो दहन जाके देखथंव। देखे लागही। हाँ, देखना चाहिए यार। अब हो सके कोई मनखे होही त यार। हाँ, ले, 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 ले। बचाओ। देखन दे, कहाँ के बचाओ। देखबे त बचाबे। हाँ, ये भलवा हे, भलवा। अरे हरामी। भलवा नो हे रे, कोलिहा भी हे, कोलिहा। तो ये दिल देखे कहाथे, धन मोर हाथ देखे कहाथे। अभी तो मोर जी ह उड़िहा गे रहिसे। डरा गए का? बचा, बचा। काय? तोर काय गंवा गे हे? अइसने देखथे। तहीं अच्छा तो खोजे बर कहाथस गा। हे भगवान, देख आसपास लगे हे तो कोनो देखथे त अइसने देखथे ना। हाँ, जानो मानो नाक के नथनी गंवा गे बरोबर। तैं मोर दिमाग खराब झन कर। है? अउ काय त? 4 बजे हो गे, मोर साड़ी नहीं लगे के, तैं अइसे नाटक करत हस। अरे चल, बेरा होत हे, साड़ी कहिथस यार, 50 साड़ी नहीं लूंगा तो फिर नहीं। सच में? सच में। हाँ, तो चलिए फिर। अरे चल, चल, चल। ता बाबा, ते वो दान जा, मैं ये दान जाथंव, ते दान जा। मैं एती जा। हाँ। अउ देखो भाई, जेन ला पहली नजर आही, तेन पहले आवाज दिही। अब भलवा कहना नहीं हे। बचा। ए, बचा। ए, ए, इधर आओ। एती आ। काय गा? ये दहन ले आवाज आथे। मैं जाके देखाहूँ, मैं जाके देखाहूँ। हाँ, ले जा देख। बचा। देखबे का? बचा। एक झन हवय, उही बचाव बचाव कहत हे, तो ओला अब खींचा जाए बेचारा ला। कहाँ हे? कुआं में। कुआं में हे? हाँ। त जा ना, डिग ना। डिग ना कहिथे, बेटा पठवा। चल खींच। बचा। मर जाबे बेटा, नहीं बचा, बचा, बचा। गए लंबाई। ये दाई रे, क्या बात! देखा, देखा, ये बुआ गो। टेंगे, टेंगे रे, टेंगे, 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 ले खींच, खींच। जानो मानो साला वीडियो शूटिंग कर रहा हो बरोबर। ले। नहीं, ए बड़ जबर तोर बांधे के त झिकात हवस, हाँ, तो लंबा हो गे तो ए, आधा दूर नहीं जात हे, अउ तोर तो लंबा हो गे तो काय करबो? तोर दिमाग ह कति कोती हे गा? तोरे कोती। चल, जी, दिमाग खराब करत हस। नहीं लेगन। साड़ी लेबे का तोर? हाँ, हाँ, हाँ। ए, देखो, मोर साटी नहीं हे, हई, ना पहिरे के मोर माला नहीं हे, कछुच नहीं हे, अउ ते रोजेच के अइसने करथस गा। तो मोर रहत ले का चिंता करथस ते रे? ए, तोर रहत ले मैं का चिंता करहां गा? पानी के खरीद दूंगा रे। पैसा नहीं रहता। कैसे नहीं रही? हाँ, ते चिंता झन कर। हाँ। गाड़ी निकालू, साले ला 80,000 रुपया। ये दादा रे। ओ, वो कॉलोनी पास होय नहीं मोर, इंदिरा आवास। हैं? इसी में के निकाल के तो हैं, तो मार खा जाबो का? वो में मका मार। त कॉलोनी के निकालबे, अंते तंते करबे त वो, हाँ, वो थोरे जानही जी का के पैसा के साड़ी हे तेला। नहीं जाने? हाँ। हाँ, वो या। हाँ, नहीं ना गा। ई मगिज बा। नहीं, नहीं, नहीं ना गा। प्लीज। हाँ। जानू। हाँ, मोर मायके के साड़ी हे गा। मायके के अच्छा। मायके के में अतकी मजा हे। अउ ससुराल वाला मन के में खातू हे। चल बे। अरे ले अदरी। हे दियो। अतेक तोर जान के डर हवय। मोर हाथ ले काहे चिंता करते हो यार? चल, थुल थुल, हाँ। हाँ, हाँ रे, मोर बाहुबली। कटप्पा के फालतू हो गए। डाला, मैं नहीं जाऊँ। आगे में आ। हाँ? डर लागत हे का? ठीक है? चलो, चलो। मार, मार, हिम्मत। अतरे मुनगा काड़ी, तोर जौहा लकरा नहीं तो। हैं? इला कथे दीदी हो, माटी नो है बारा न कहि देबे तो मारा ने। मोला मुनगा काड़ी कहिस का रे? हव। सुरल सुरल के खाबे, मोर छाता काड़ी। अउ का कहिस रे? माटी नो है मरा ने कहि देबे तो मरा ने। हाँ। मैं कहूँ? तहूँ जानथस। हाँ। गाना तो जी। दार नो है, मुसरी है। हाँ। तोर दई नो है, घुसरी। हाँ, कही जा तो ज्यादा होती। मांदर नो है, मुरदुंग हे, अउ डौका नो है, सुरदुंग हे। अच्छा भैया। हाँ, है बेटा, रात रे। ए बाबा, चढ़ भैया, सुरदुंग। तोर शक्ति नहीं तो ते काबर तीर खाथस गा? तुमन तो मोला डरवा देथो यार। चला दी। चलो। लास्ट बेरे। अभी जो नी घिची ही हो। तो नी तिराए। चल तो, तो। तिराही। बचा। तीर का, तीर का। तीर ना गा, तीर ना गा। या, तीर ना गा। या, तीर ना गा। ये तीर ना। तीर आगे, तीर आगे, तीर आगे। ए दई, मैं तो तीर आगे कहत हंव। चल बा। ओला तीरना हे, मोला तीरथे। छी रे, कहाँ कहाँ तोर कर आगे मिहा। ए, अभी चल दे तो भाई, मौका हे। चलो, हई लगा के। ये बेटा ह राक्षस कस दिखत हे रे। फूक, फूक, कान ला फूक। कान ला, कान ला, कान ला, कान ला। मने फूक। हाथ ला चबक, हाथ ला, हाथ ला, हाथ ला, हाथ ला। कोमा में चल दिस का रे? ए! काय? तोला तो अइसने लगत हे, जाने माने। कोन हे का? तोर भाटो हे का रे? अब दई चोरचा मारे का का? हैं? चोरचा मारे का? चोर चमार हे? हाँ? अब दाढ़ी वाले तो हे रे, अब चोर हे धन चमार, तेला मैं का जानों? तोला कइसे करवाथस? रमजत हवे बोला। हैं? रमजत हवे। रमजे लागी? हो। दादा, रमजे लागी। दादा। रमज ना रे। रमज ना रे। धीरे, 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 धीरे। हपसी होके झन मर जाता हूँ। हाय भगवान। कोन हो भाई आप मन? कोन हो भाई? तैं ये बता, अतेक बड़े कुआं, नानचुक लइका ह डेग डारे हे, ओतेक बड़े कुआं, अउ तैं अतेक सुंदर गबरू नौजवान हरस, तैं भला कइसे गिर गे होबे उहाँ? भैया, हाँ। ए रस्ता में जात रहेंव, बड़े कन ले मोला प्यास लगिस। देखेंव, कुआं हे, बाल्टी हे, रस्सी हे, लेकिन प्यास के मारे मरत रहेंव। मोर हाथ पैर ह थर्रात रहिस हे। मैं पानी खींचत रहेंव, अब मोर पैर फिसल गे भैया। आज दो रोज हो गे मैं कुआं में पड़े हंव। अइसे का? भगवान के कृपा से, आप मन के दुआ से आज तुमन मोला बचाए हो। अरे भैया, ये तो हमर इंसानियत हरे। हम जात रहेन बजार, अब जइसने जगह आए हन कि तोर मुख से आवाज निकलिस कि बचाओ, बचाओ। अब मैं जाके देखथंव, त तें कुआं में पड़े हवस। भैया, हाँ। तोर नाम का ए, तें कौन से गांव के हस बतला, हम तोर परिवार के मन ला खबर कर देबो ना जी। भैया। हाँ। ये दुनिया में मोर कोई नहीं हे। दुनिया में कोनो नहीं हे? नहीं भैया। बड़ा अलकरहा हे भाई। अउ दो दिन हो गे कुआं में परे हे, ना खाना ना पीना कहीं नहीं। ना करथन का? का हे? एला लेके हमर घर चलथन का? ले चल जाथन जी। हैं? आखिर बचाए तो हन। नहीं जी। हाँ, चल ले जाथन। भैया, अइसने कर, अब तोर कहना हे कि दुनिया में तोर कोनो नहीं हे। हाँ। ठीक हे, तो तैं आज के बाद हमन तीनों झन तैं अपन परिवार मान ले ना जी। नहीं भैया। हमर साथ में चलता हे। मैं काकरो ऊपर बोझ बनना नहीं चाहूँ भैया। अरे बाबा, हम तोला कब कहेन कि तैं हमर ऊपर बोझ हस जी? तोला जेन चीज अच्छा लगे तैं वो काम कर लेबे। नहीं भैया, मोर हाल में मोला छोड़ दो। देख यार। बस आप मन मोर भगवान हो जो मोर प्राण बचाए हो। अरे वहाँ तक ठीक हे कि जान बचाएन, लेकिन देख भैया, अब तैं ये हालत में कहाँ जाबे? अब अइसने भी तो तोर संसार में कोनो नहीं हे। अतका बड़े दुनिया हे, कोई करा भी मैं जाके। अरे बस, वो मान के चल कि वो छोटे से दुनिया में वो घर हमर हवय। न वो, चल भैया। आप मन के इच्छा। चल। ले चल। चल बेटा, चल। चलो, हैं? ए बैला गाड़ी में चढ़ा के, बइला गाड़ी म चघा के ले जाहूं तोला वो बेमेतरा के बजार। ते हो जा तैयार, पहिराहूं तोला वो नवलखिया के हार, ककनी कड़ा सोन के धार। ले जाहूं तोला वो बेमेतरा के बजार। चल। लुगरा पोलका रंग रंग ले ले कपड़ा के दुकान। जोन मन आही तो देख ले छाट के दीवार। आनी बानी साग भाजी ले ले भात पताल। साबुन बाटी तेल फूल ले ले चाउर दार, मीठ बंगला के पान। खवाहूं तोला वो बेमेतरा के बजार, ते हो जा तैयार। पहिराहूं तोला वो नवलखिया के हार, ककनी कड़ा सोन के धार। ले जाहूं तोला वो बेमेतरा के बजार। यहाँ रुको, हैं? मैं सेठ से बात करता हूँ, उसके बाद प्रोग्राम लगाएंगे। ओ सेठ जी, ए सेठ। हाँ जी। हाँ, सेठ जी। क्या है जी, बोलो। मैं डांसर लाया हूँ सेठ। अरे, डांसर लाए हो? डांसर लाया हूँ, प्रोग्राम दोगे क्या? प्रोग्राम? हाँ। अरे यार, देंगे ना। दोगे? हाँ जी। हाँ, डांसर देखोगे? दिखाओ ना। ये तीन डांसर हैं सेठ। अच्छा, अच्छा। हाँ। तीन डांसर हैं? तीन डांसर हैं। ये कहाँ कहाँ से हैं? हैं? कहाँ कहाँ से हैं? ये है छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ी है। ये बिहार। हैं? बिहार से। अच्छा, वो ये वाले? हाँ। वाह, वाह। और ये बीच वाले? ये बीच वाली उड़ीसा। उड़ीसा। कालाहांडी। अरे वाह। ठीक है ना सेठ जी? ठीक है, ठीक है, ठीक है। तो प्रोग्राम दोगे? देंगे ना यार, तो कुछ सिंपल दिखाओ ना। कुछ तो देना पड़ेगा सेठ जी। देंगे ना यार, एक आध गाना तो पहले सिंपल दिखाओ। सिंपल देखोगे? हाँ, देखेंगे। ठीक है, कहाँ से शुरू करूँ? अरे, उड़ीसा से जाने दो। उड़ीसा से? हाँ। चलिए। और सुनिए ना, अरे, थोड़ा बहुत दे देंगे, पाउडर खर्चा वगैरह। हाँ। ठीक है ना? ठीक है, ठीक है। पाउडर खर्चा। हाँ। खाना पीना चलेगा? हाँ, चलेगा। लगेगा? चलेगा। गिरी पानी गलारे उहुली। ମତେ ଦେଖି ଘେରି ଗଲେ ରସିଆ, ମତେ ଦେଖି ଘେରି ଗଲେ ରସିଆ, ଲାଗିଗଲା ଭିଡ଼ ରେ ମାଏଲା ଜଡ଼। ପିଲେ ମାଏଲା କେତେ ବୁଡ଼ ରେ ମାଏଲା ଜଡ଼। ठीक सेठ जी। हाँ जी। होते हैं? बहुत अच्छा। हाँ। ठीक है। देखो, हे, अभी पैसा तुमको दिया नहीं जाएगा। दो ना। हे, ये पैसा के लिए तो भगवान का भजन छोड़ दिया हूँ। तो हम क्या करेंगे? हैं? अब इसीलिए तो लाया हूँ। अब डांस करो, देखो पैसा मिल जाए। डांस हम करेंगे, पैसा आप लोगे। मैं दूंगा ना। कब? अरे, अभी दूंगा, अभी क्या करोगे? कब दोगे? घर में दूंगा। घर में? हाँ। छुट्टा करके? अभी तो प्रोग्राम दे रहे हैं ना। सेठ जी, कैसे सेठ, ठीक है? ठीक है जी, आगे बढ़ो ना, थोड़ा छत्तीसगढ़ी में सुनाओ। छत्तीसगढ़ी? हाँ, हाँ। छत्तीसगढ़ी? हाँ, ले। छत्तीसगढ़ी, चलो। Hello, hello, sir. मोर जिनगी होगे रे बइहा तोर, मन मया के करे कते आंदोर। के पीरित के पानी मोर सावन में जिनगान, तोरे रंग मा रंगे हँव सराबो। तोर मया के मारे, तोर मया के मारे रे, तोर मया के मारे। जब गीत के भाग कही मोर, मीठी मया के बांधे का तैं डोर। मोरी हीरी के गुणा के तन मन हरिया, घटा रे घट गो। तोरी मया के मारे, तोरी मया के मारे, तोरी मया के मारे। जिनगी के भेद बैरी कभू नइ तो जाने, करब गुमान मामा दिला मार डारे। हो गेंव तोर मया के दीवानी तोला जाने, सुख दुख मोर जिनगानी तोला माने। संगी सुरता के मारे रे हिलोर, कहूँ लागे नहीं मन बिना तोर। मोला हृदय मा लगा के अंग अंग मा समा के, जीव ला ले डारे बइहा मोर। तोर मया के मारे, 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 तोर मया के मारे। हाँ। लीजिए। लो ना जी। अरे लेना है, नहीं लेना है क्या? हे, हे, पैसा, हाँ? हे, पैसा। हे, दो। सबको ले जाओगे तो हम क्या करेंगे? अरे दूंगा ना मैं। पैसा मैं पकड़ूंगा, तुम पकड़ोगे पैसा? सुनिए ना। हैं? एक आध भोजपुरी सुनाओ, छोटा सा। भोजपुरी? थोड़ा सा और। ठीक है। अरे गौना गौना सुनत रहली रामा हो। खोइली पिया गा मैं सपना म देखली। ससुरा में पेववा बड़े नादान पिया गा मैं सपना म देखली। ससुरा में पेववा बड़े नादान पिया गा मैं सपना म देखली। ससुरा में पेववा बड़े नादान पिया गा मैं सपना म देखली। बाबूजी से चुपा चोरी रामा हो। बाबूजी से चुपा चोरी पतिया लिखइबो पिया गा हजमा से भेजइबो ना। सैया जी के लेगबो बुलवाय पिया गा मैं सपना म देखली। सैया जी के लेगबो बुलवाय पिया गा मैं सपना म देखली। ए भैया। का होगे गा? हमर बगल वाले गांव में बाहर से कार्यक्रम दे ला आए हे। बाहर से कार्यक्रम? हाँ, अइसने करथन, चलो थोड़ा सा मजा लेके आथन कार्यक्रम के। भाई यार, मैं नहीं जाऊँ, मोला अच्छा नहीं लगे। अरे यार। चल ना गा, मजा लेके आबो। अरे आधा घंटा यार, ज्यादा नहीं, काबर जानथस? ते जतेक दिन ले घर में आए हस, न जाने तोर अंदर में काय हवय, न तरीका से बात करस, न तरीका से ते खाना खास। अब काय चले तोर मन में, तैं जानबे भाई, ते बताए के प्रयास घलो नहीं करस। ए चीज ला मोला थोड़ा अच्छा नहीं लगे यार। अच्छा नहीं लगत हे? हाँ। ओकर पाय कहिथों, चल, ज्यादा नहीं, आधा घंटा में वापस आ जाबो। जाबे? जाबे? जाबो। जाओ। चलो। ए बेटी बाराखिनवा चूड़ी रामा हो। बेटी बाराखिनवा चूड़ी घेनवइबो धेनु गइया पिया गा मैं दूधवा पिलइबो ना। सैया जी के करबो पहलवान पिया गा मैं दूधवा पिलइबो। जी के करबो पहलवान पिया गा मैं दूधवा पिलइबो। सैया जी के करबो पहलवान पिया गा हम दूधवा पिलइबो ना। हेलो, दुगनासन, दुगनासन कुहार नगड़ी के रहने वाले की तरफ से 50 रुपया पुरस्कार दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों, मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता। अरे रे, पैसा कहाँ रखते हो? पैसा नहीं रखा जाएगा। ये क्या है? कहाँ है? चल टूरा। तोर दादा कहाँ है रे? तोर बाबा कहाँ है? अहू नाचा देखत हे। घर में रहे रहा, खाना पीना बनाए रहा, मैं कनाथा कहे हस, ई सब करे हस ते हाँ? हैं? प्रोग्राम देखे आए हन। लइका हा जिद करिस वो। जाबो, जाबो बाबा कहिथे तो चलो। शरम लागथे नहीं। चल, चल, चल। हम इधर प्रोग्राम, चल, चल, चल। देख बरो, मजा आथे। जादू डारी, हाय हाय डारी, मोला डारी गा। मन मा समा गे मानी बसिया रे मोर, मन मा समा गे रंग रसिया रे मोर। जादू डारी, हाय हाय डारी, मोला डारी गा। मन मा समा गे मानी बसिया रे मोर, मन मा समा गे रंग रसिया रे मोर। रतिहा मा मोला नींद नइ आवे, नींद नइ आवे राजा जी, नींद नइ आवे राजा जी। रतिहा मा मोला नींद नइ आवे, नींद नइ आवे राजा जी, नींद नइ आवे राजा जी। कइसे मैं बतावंव तोला, का होगे मोला रे? कइसे मैं बतावंव तोला, का होगे मोला रे? मन मा समा गे मन बसिया रे मोर, दिल में समा गे रंग रसिया रे मोर। जादू डारे, हाय हाय डारे, मोला डारे रे। मन मा समा गे मन बसिया रे मोर। ये नहीं मोर बेटा। समा गे रंग रसिया रे मोर। मन में समा गे मन बसिया रे मोर। दिल में समा गे रंग रसिया रे मोर। कछु लागथे नहीं था नहीं भेदो, हैं? ए, तैं संभाल, नाचे नइ जानत हस। आगू खुले नाचत हे तो डौका मन में संभाल। अतका तो जवानी छलछलात रहिसे, तो तोर गाड़ा ह नइ दिखत हे। ए माता जी। काय? कोन हो? तैं कोन हस? हो कौन है? तुम क्या कर रहे हो यहाँ? डांस करने आए हैं। ऐसे करते हो तुम? कैसे? हाय, हमारे पति लोग को बिगाड़ रहे हो। पति लोग को बिगाड़ रहे हैं? हाँ। कैसे बिगड़ रहा है? कैसे नहीं बिगड़ रहा है? तुम्हारे ऐसे नाच रहे हैं, उन लोगों को क्या आ जा रहा है? हाँ। उसको समझाओ। तैं कै झन राखे हस? हाँ, तो मोरो एक झन हे। तो उसको समझाओ ना। तुम इन लोगों को समझाओ। स्टेज में मत आए और करें। हाँ। चेथा दे तोर। हमन तो नाचा देखत हन। नाचा देखत हन। कहाँ के कहाँ इसने दैला लिया नहीं। इश्क में लुट गया ओ खजाना हूँ, मैं एक बीता हुआ ज़माना हूँ। तेरे दर्द पे रोए खुशियाँ, मैं गुमनाम एक फसाना हूँ, एक फसाना हूँ। बुला ले रे रब्बा, महबूब से तू मिला दे। अरे। ए, भेदो तो भाग जा। ओ प्रोग्राम वाला भैया, इधर आओ। इधर आओ, इधर आओ। वो लड़की को मैं पैसा देने आया तो लड़की क्यों भाग गई स्टेज छोड़ के? स्टेज छोड़ के वो लड़की क्यों भाग गई? कौन लड़की भाग गए? आ रही थी ना अभी। कहाँ गए? पता नहीं कहाँ चल दी वो। जाओ बुलाओ, जाओ। कहाँ भाग गे? बुलाओ, बुलाओ। ए, कहाँ गए, कहाँ चले गए? पता नहीं कहाँ चल दी वो, जाओ बुलाओ, जाओ। ए, कहाँ? साधु महाराज। क्या है? वही लड़का हे जो कुआं में ठग ले रहे हों। हैं? कुआं में ठग ले रहे हों। हाँ? वही लड़का हरे, चलो चलबो, आओ। अरे, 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 मेरे जटा कटवाओगे? हाँ। अरे, ऐसा करोगे, मेरे ब्रह्मचारी भंग करके इधर आ। अरे, यहाँ रुकबो ना तो अउ का का कट जाही। और क्या करेगा? कुछ नहीं बोलेगा, चल। नहीं, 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 चलो। अरे, प्रोग्राम का पैसा लेके जाएंगे इधर आ। नहीं, अरे, बाबा, बुलाओ, बुलाओ, लड़की को बुलाओ। कैसे? बुलाओ ना भैया, बुलाओ। ए भाई। क्या है? स्टेज के अंदर बाहर निकलो। मैं? बाहर जाओ। ये लड़की सबके पैसा ले रही है। हाँ। और मेरे पैसे क्यों नहीं ले रही है? देखो तो। तेरे पैसा? असली है कि नकली है? पैसा तो असली है। लेकिन? थोड़ा दाग लग गया है। कहाँ दाग लगा है? इसमें होगा। जाओ, बुलाओ, जाओ। हाँ, स्टेज से बाहर जाइए। मैं? हाँ। ठीक है। स्टेज में रहोगे तो नहीं आएगा ना। मैं मर गया। इधर दे दो ना मुझे भी। साले मेरे ब्रह्मचारी को भंग करके मेरे जटा कटवा देगा रे। ए, हाँ। चलो। वो बाहर चल दिस। हाँ, चलो, बाहर निकाल दे उसको। हाँ। उसको निकाल दे। जीना बस में नहीं, मरना बस में नहीं, जिंदगी है एक ऐसी पहेली। मैं हूँ तन्हा यहाँ, तू है तन्हा वहाँ, मैं तड़पती यहाँ पर अकेली। या तू मुझको पास बुला ले, या दुनिया से आग लगा ले, मैं तो ना मानूं किसी दर। बुला ले, बुला ले, बुला ले, बुला ले। बुला ले, बुला ले, बुला ले, बुला ले रे रब्बा, महबूब से तू मिला दे। अरे, वो लड़की फिर से भाग गई। जा, जा, जा। हैं? वो प्रोग्राम वाला भैया। फिर भाग गए? वो लड़की फिर से भाग गई। अरे। सबके पैसा ले रही है। हाँ? मेरे पैसे क्यों नहीं ले रही है? अरे, पैसा काहे नहीं ले, मैं क्या जानूं भाई? पैसा क्यों नहीं ले? एक बात बोलो। हाँ। प्रोग्राम कितने में लगे हो? 10,000। 10,000? हाँ। मैं 20,000 रुपये दूंगा। हाँ। एक्स्ट्रा। एक्स्ट्रा। उस लड़की को बोलना, जाओ। पहचानो तो पूछूं? हाँ, हाँ, जाओ। कैसे पूछूं? मेरे को पहचानती है क्या? पूछना, जाओ। हाँ। 20,000 दूहूं कथे, कहाँ पाही रे, तो हमर घर में जियत हे। 20,000 ला कहाँ पाही यार? मेरे को पहचानते नहीं मैं कथे। कमात हूँ। ओला पहचानत हे तो भागत हे यार। ए! इधर आ। हाँ। अरे वैसा भागोगे तो हमारा जटा कटा जाएगा, चलो। नहीं, नहीं, मैं नहीं जाऊँ। हैं? नहीं जाऊँ। पैसा नहीं मिलेगा? कैसे नहीं मिले? 3 दिन अब प्रोग्राम दे ना हो। हाँ, तो अब भागोगे तो पैसा मिलेगा? तू जाओ ना, लेके आओ पैसा। अरे छुट्टी लेकर के जाएंगे, चल। नहीं, नहीं, मैं नहीं आऊँ। सेठ लोगों को पैसा नहीं दे। भैया, ये प्रोग्राम कौन लगाया है? ई लगाया है। अरे हमने लगाया है यार। भाई, इनको पैसा मत देना। क्यों? देखो, सबके पैसा वो लड़की ले रही है। अच्छा। अब मैं पैसा दे रहा हूँ तो स्टेज छोड़ के भाग रही है वो। आपके पैसा नहीं ले रही है? हाँ। अरे यार। पूछो, पूछो, ओए, प्रोग्राम वाला भैया। अरे पैसा लो ना। हम क्या करें उसको यार? मेरे को पहचानती क्या, पूछो ना। अरे नहीं पहचानती। नहीं पहचानती तो स्टेज में बुलाओ उसको, नाचेगी, गाएगी। हाँ। बुलाओ। हाँ, अब बाहर जाइए, बाहर जाइए। मैं मर गया, किधर देखूं, उधर देखूं, फंस गया। मेरे ब्रह्मचारी को भंग कर दिया, मेरे को फंसा दिया यहाँ ला करके। भागती है इधर उधर। चल इधर आ। नहीं, मैं नहीं जाऊँ। अरे लड़का को भगा दिया। भगा दे? हाँ, भाग गया लड़का। हाँ, चलो फिर। चलो। अब नहीं आए ना? वो नहीं आएगी, आओ। नहीं आएगा, चलो। का रे बेटी? प्रोग्राम वाला भैया। हो। छोटे से संबलपुरी गाना सुनाओ ना। संबलपुरी? हाँ। हाँ, ठीक है भाई। हाँ। पैसा दो। दूंगा ना, दूंगा ना, पैसा है मेरे पास, दूंगा। हाँ, पैसा के लिए। ए गुड्डू, ए गुड्डू। हाँ, तेरे बाबूजी से पैसा मांग मांग के लाओ ना रे। हाँ, सुनाएंगे, सुनाएंगे। है, गाना सुनाएंगे, संबलपुरी। ମାଛି ଅନ୍ଧାରୀ ଅଛି ନା, ଛକା ବେଲେ ଗୋ। କିଏ ଢୁକି ଆସିଛେ ମା, କଲେ କଲେ ଗୋ। ଛାତି ମୋର ଧଡ଼କି ଯାଉଛେ। ए मोर बैगन बारी के चोर समीछे, बाछी बाछी छपकी चामड़ी तुली नेउछे। ए मोर बैगन बारी के चोर समीछे, बाछी बाछी छपकी चामड़ी तुली नेउछे। ନେ ସେଇଟାରେ କଲା ବାଇଗଣ, ନେ ସେଇଟାରେ ଲମା ବାଇଗଣ, ନେ ସେଇଟାରେ କଲା ବାଇଗଣ, ନେ ସେଇଟାରେ ଲମା ବାଇଗଣ। ଏ ମୋର ଗୁଲା ବାଇଗଣ ଧଲା ହେଇଛେ, ବାଛି ବାଛି ଛାପକି ଚାମଡ଼ି ତୁଲି ନେଉଛେ। ଏ ମୋର ଧଲା ବାଇଗଣ ଗୁଲା ହେଇଛେ, ବାଛି ବାଛି ଛାପକି ଚାମଡ଼ି ତୁଲି ନେଉଛେ। अरे, ये भगती क्यों है? हैं? ये भग क्यों रही है? अरे, कैसा भग जाती है वो? पैसा देने के लिए आता हूँ तो भगती क्यों है? बात क्या है, मैं समझ नहीं पा रहा हूँ। एक बात कर रहा हूँ। हाँ। ये लोग 10,000 रुपए देंगे। हाँ, 10,000 में लगे हैं। अब मैं 20,000 रुपए दूंगा। एक बात बोलने के लिए बोलना, जाओ। एक बात बोलने के लिए? हाँ। क्या बात बोलने के लिए? वो लड़का जो चीज मेरे को दिया है, दिया है। वो चीज उसके पास वापस हो जाए, 20,000 रुपए दूंगा। मैं बोल दूं क्या? नहीं, तेरे को बोलना नहीं है, उसको बोलने के लिए बोलना। वो बोलेगी? हाँ, 20,000 रुपए नगद दूंगा। तो क्या दिए हो? मैं कुछ भी दूं, हैं? लेकिन इतना भर के बोलेगी वो कि वो लड़का के पास से जो चीज वो लड़का मेरे को दिया है, दिया है। वो चीज उसके पास वापस हो जाए। उतना ही बोलना है? बस उतना ही बोलना है। 20,000? 20,000। 30,000 बन जाएगा। जाओ। ए, एक बात बोलो इधर आ। का हे? वो लड़का बोल रहा है, मैं उसको जो चीज दिया हूँ, वो चीज, मेरे चीज मेरे पास वापस कर दे, बोल रहा है। वैसा बोलना है। चलो, 20,000 देगा। अरे, कतको पैसा दे तो का देहे मोला, तो बोलहूँ उसने। अरे, नहीं दे सकते, बोलते नहीं यार। नहीं बोलों मैं, कार बोलहूँ। अरे, बोल देना। नहीं बोलों मैं। लड़का जो चीज दे हे, ओकर चीज ओकर करा वापस हो जाए, अतना तो बोलना है। अरे, तो कुछ दे नहीं, तब बोलहूँ काबर मैं? तो बोल देना, नहीं दे हे तो नहीं, 20,000 पाबो, चल। नहीं बोलों। अरे, 10,000 में लगे, 20,000 एक्स्ट्रा, 30,000 बनही। 20 रुपया, 20,000 दिही? 20,000। एती से 10। हाँ, एती 10, 30,000, चल। तो पैसा रेडी करके रखो, 30,000 रुपया। हाँ, वो लड़का जोन चीज दे हे, ओकर चीज ओकर करा वापस हो जाए, इतना तो कहना है। ओतके भर कहना है ना? भागेंगे। चलो ठीक है फिर। हाँ, बोल। वो लड़का मोला जो चीज दे हे, ए, बोल। वो चीज ओकर से वापस हो। अरे, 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 ए, इधर आ, इधर आ, इधर आ। कहाँ भागोगे? उसको बुलाओ, उसको। क्या है? हमको हाँ, वो गिर गिस मात के। कते सारा हम वो पेट वाला मारे बर होथे रे। ए, बात नहीं कर। मांग पिए बर छोड़ दे, तेकर बात बाबू। हाँ, डराबे झन। हाँ, मैं नहीं हूँ, मतलब मैं हूँ। हाँ, नहीं डराबे। दबा, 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 दबा। अरे बुलाना है, 112 बुलाओ तो रे। ए, 101 की धमकी न देने का। बुलाएंगे क्या? हाँ, ओकर डबल तिबल दे, लेकिन एक जाओगे थाना, खाओगे खाना, समझ गए? ते, एला देखो तेरे बुड़गा बेंदरा ला। एला देखो रे, हाथी कस बैठे। सापट नहीं पड़े हे। बोरा में धर रहिबे। सुनिए ना। ओतका बेले बढ़िया नाचत रहिस, कैसे था हमला कहा? ए, उसको बुलाओ। कोन ला बुलाबो? ए, जो खड़ा है वहाँ। वो का करे हे? बुलाओ ना उसको। आखिर म क्यों बुलाएंगे? अरे बुला तो उसको। जो बोलना है हमसे बोलो। अच्छा। हम पर्याप्त हैं। पर्याप्त हो? तीनों कुटुंब। कि 112 बुला दें? हैं? बुला दें? 112? फोन करें क्या? अरे 224 बुला ले यार। हैं? 112 12 में जिद लगा है। 112 के बारे में मालूम नहीं क्या? हाँ, जानता हूँ ना। पड़ेगा इधर से उधर से। चल गए ती। चल जी, चल, आ बेटा। अरे, कहाँ भागोगे? इधर आओ, इधर। आ तो जी, जोड़िया के मुरकेट वो। का होगे भैया? का होगे? सुनिए ना, ये जो कुछ भी हुआ है ना, आप ही के जरिए से हुआ है। मेरे जरिए से? अच्छा खासा तो अभी नाच रही थी ये। अरे क्या दिया, क्या लेगा, लेन देन क्या है? इदे तो बने नाचत रहे वो। एकेच कनी में तोर का जा रथे, हमला घर भागन दे रथे, गिर रथे ता। सही बात है, कब कब ले मोटा गे हे वो। लेकिन एक बात है वो, सही मा, एक काय ले रहिथे तेकर से, ओला वापस करते तो ढाल गिर गे रे। मर गे, धन जियत हे, साले आफत हरे। देख तो पता लगा, जिंदा हे कि मर गे हे। ए, धीरे से, जानो मानो नर्स हो बरोबर। का होगे? नारी जुड़ा गे का? नारी जुड़ा गे? हाँ। मतलब राम नाम सत्य कहि दे। सिरतो वो। भैया। हाँ। अब ए मन के कहना सही हे। अब एकर बारे में हम नहीं जानन। अब एला ते एला जानथस, नहीं जानस, ओला महूँ नहीं जानों। लेकिन अतकी बात हे कि ये कौन हे अउ ये ह तोर से काय लेगे रहिस? अउ तै कोन हस कि तै एला का दे रहे कि वापस करत कि राम नाम सत्य है? भैया। हाँ। मैं जो बात बोलूँ ना, तोला यकीन भी नहीं आए। यकीन नहीं? या तो तै मोला पागल कबे, या तो मैं तोला पागल कहूँ। ऐसे? भैया। का बात हे? आज जो तोर सामने के पड़े हे, एहर मोर धर्म पत्नी हे। धर्म पत्नी? हाँ। एहर मोर बाई हे। हाँ यार, तोर हमन ला 3 घंटा हो गे जगह में आए। हाँ। अउ ओतेक बेर ले हन, ओतेक देखत हे, कम से कम एक बार तो पहचानना चाहिए मोर पति करके। ये तो मुसीबत हे, ये मोला पहचानत कैसे नहीं हे भैया? बोला ते जान बिलदा। अब बोलूँ तो बहुत बड़े कहानी हे। हाँ। मोर भी परिवार हे, मोर माँ बाप, मोर भाई, ए मोर पत्नी। अच्छा। खुशहाल जिंदगी जियत रहे। हाँ। भैया, मोला पता नहीं रहिस कि मौसी माँ भी माँ होथे। मौसी माँ? हाँ। वो कैसे? भैया, मोर माँ खतम हो गिस। अच्छा। छोटे से रहे तो मोर बाबूजी ल बोले कि मोर बर माँ ला दे, तब मोर बर मोर मौसी माँ ला दिस। छोटे से लेके बड़े करिस, बड़े से लेके मोर शादी बर ब्याह कर दिस। लेकिन ओकर एक और लड़का रहिस हे। तोर सौतेला भाई। हाँ भैया, जब हमर शादी हो गिस तो हमला बहुत दुख दिस, घर से निकाल दिस। और जब हम दोनों कोई घर से बाहर आके एक जंगल में, ये बेचारी कभी घर से बाहर नहीं निकलिस हे, थक गिस। मोर कोरा में सुते रहिस हे, ओकर प्राण निकल गे। ले, सही में कहे, या तै पागल माँ कस, या तो मैं पागल। नहीं यार, पागल कोई नहीं। हाँ, ये मर गे कहिथे, फिर जिंदा हो गे। अरे, मोर जिंदगी के हकीकत ला बतात हूँ भैया। मोर समझ से बाहर हे यार। भगवान अब साधु के भेष में आए या खुद भगवान आए, हाँ। लेकिन ये मोर पत्नी ला जिंदा कर दिस। जिंदा हो गे? हाँ, लेकिन मोला ओतका जान ले पहचाने नहीं सकिस। तो काबर? पता नहीं। मोला ये एहसास होथे कि मोर उम्र में एहर जियत हे, ओकरे बर मोला पहचाने नहीं सके। ओ, तोरे उम्र रहिस ना जी? हाँ। ओकर उम्र भुला गे। हाँ। ओकर पाय के ओहर सबला भुला गे होही। भैया। हाँ। और कहानी बताओं तोला? हाँ। मैं अब्बड़ थक गे रहें, थक गे रहें मैं, हाँ। अब्बड़ प्यास लगत रहिस हे मोला। भैया, बाल्टी रस्सी लेके मैं खींचत रहें पानी, अउ पीछे तरफ ले मोला धक्का दे दिस अउ मैं कुआं में गिरे रहें। 2 दिन बाद तोर हाथ में मैं प्राण पाए हूँ। अच्छा, तो ये तो धक्का दे रहिस। हम सोचेन बोपरा गिर गे होही रे ये करके। भैया। तब भैया, अब जेन होना रहिस, तेन तो हो गे। अब एकर अंतिम क्रियाक्रम कुछु कहे देख अब। नहीं भैया। तो कैसे इसने रहेगा? भैया। हाँ। वो साधु महात्मा बोले रहिस हे। कैसे? कि एक बार फिर से तोर पत्नी ल जिंदा कर सकबे। अउ मोला आशीर्वाद दे रहिस हे। अच्छा। हाँ। तो एला हम जिंदा कर सकत हन? हाँ। ए, तो चलो भाई। अरे, वो मोर धर्म पत्नी हे। हाँ। सात जनम तक पति पत्नी कसम खाथे। हाँ भैया। कि साथ रहबो। सही बात। आज एला मैं कैसे छोड़ दूँ? एला मैं जिंदा करहूँ। माता रानी के पास जाबो, चलो। ठीक हे ना। अउ बिनती करबो। चलो, चल, चल, चल। मुंह ला बंद कर रे, माछी मुछा पेल जाही। हे माँ दुर्गा, अनजाने में मैं बहुत बड़े गलत काम करे हँव माँ। मोर पत्नी ला दे रहे हँव, मोर उम्र ला वापस ले आए हँव, अउ मोर सामने में मोर पत्नी आज फिर से मर गे हे। मैं 25 साल के अवधा ला दे के मोर गंगा ला मैं जिंदा देखना चाहत हँव माँ। मोला माफ करबे माँ, लेकिन मोर पत्नी ला जिंदा कर दे। ओम दुर्गे नमः। नमः। ओम दुर्गे नमः। नमः। ओम दुर्गे नमः। नमः। दुर्गा मैया की जय हो। दुर्गा मैया की जय हो। दुर्गा मैया की जय हो। गंगा, गंगा। स्वामी। हाँ? मैं का देखत हँव? हमन तो जंगल में रहेन ना, इहाँ कहाँ आ गे हन? अरे पगली, तैं सो गे रहे। त मोला उठाव काबर नहीं? अरे बहुत उठाए के कोशिश करेंव, लेकिन गहरा नींद में सोए रहे तैं। मैं तोला उठा के ना, ए भैया घर ला लाए हँव। अभी तोर नींद खुले हे, ठीक हे ना? हाँ। गंगा। हाँ। जा। ए दोनों कोई ना हमर बर भगवान हे। जा, पाँव छू लेबे, जा। अरे नहीं, नहीं, बस, बस। अब तोला यकीन हे ना? हाँ भैया। के हर मोर पत्नी? सही बात हे भैया। आज जाके पता चल गे। एक ठो बात बोलना चाहत हँव। बता ना भैया। मैं तोर से झूठ बोले रहेंव कि मोर घर परिवार नहीं हे, मैं हर अनाथ हँव। हाँ। लेकिन मोर माँ बाप, मोर भाई, मोर घर द्वार सब हे। भैया, कतका दिन ले तोला परेशान करहूँ मैं हा? अब मोर घर ला मैं वापस जाना चाहत हँव। तैं इजाजत देबे तो। देख भैया, अरे इजाजत वाली बात नहीं, अतेक दिन के बाद तोला खुशी मिल गे, तोर परिवार मिलने वाला हे, एमा मैं रोकँव नहीं। हाँ, अतेक बस दुख लगही कि अतेक दिन ले तैं हमर बाप समान तैं बन के रहे, आज फिर से शायद हमर सर से ये छत उठ जाए। नहीं, मैं अकेला जाँव नहीं, पति पत्नी ला, तोर बेटा ला लेके जाहूँ। तो ठीक हे, हम भी देखबो वो परिवार ला, जेन परिवार में तैं जन्म लेके आए हस। चल। चलो।